नमस्ते प्रणाम सब लोग के। हम किसान वाला रिपोर्ट के हम पूरा हरियाली अब धान के खेती भइल बा। एने कैमरामैन दिखाई है गन्ना के खेती भइल बा। ये बहुत अच्छा नजारा बा। खेत में हम रउआ लोग के ऐसे दिखावल चाहतनी कि ये घड़ी चारों तरफ हरियाली रहेला, सबके मूड फ्रेश हो जाई। ठीक बा, तो एकरा वजह से हम रिपोर्टिंग थोड़ा सा कहनी है कि आज खेत के रिपोर्टिंग करके दिखाई रउआ लोग देखी और आनंद ली। बहुत शानदार धान फूट उठ के एकदम रेडी बाड़ी सो। एकरा बाद लगभग 10-15 दिन बाद कटा जाई, कटनी हुई। ओकरा बाद हम रउआ लोग के ओकर भी वीडियो दिखाएम, जौन की धान दवाई उवाई ओकर वीडियो हम तरह लोग के दिखाएम। हम रिपोर्टिंग कुछ करे वाला बानी। तो कैमरामैन चली थोड़ा आगे है दिखाई, तो है सामने से दिखाई है पूरा है दिखाई सब कितना अच्छा हरियाली बा। बीच में मकई भी कुछ लोग बो डाला बा, धान उन भी के भी खेती बा। बहुत बढ़िया हरियाली देख के मन गदगद हो जाता। काहे से कि बहुत देर से हम खेत में घूमतानी, धूप भी अब होखता। एकरा वजह से अब कैमरामैन थोड़ा सा हई दिखाई, बगीचा उगीचा दिखाई है। आई है ना, थोड़ा आगे बढ़ी। अरे तेरी के कौन हक दला भाई जिकिया रास्ता में। अरे तो यह गंदगी फैलावे वाला कुल काम बड़ी। कैमरामैन दू आदमी है, हई देखी हने आई कैमरामैन हई देखी। दू आदमी है हगता बैठ के, तुमको शर्म नहीं लागत। यह आदमी पूरा गंदगी फैलौला बा। इससे देश में पूरा गंदगी ये लोग फैलावेला बा, वायुमंडल खराब करता, पूरा प्रदूषण फैला देला बा एकदम। तो ये लोग से आई लो हम, ये लोग से हम पूछा तनी भाई लोग काहे जा का करता रहलो तार लोग के। कौन जगह नहीं क्या हमने क्या चारों ओर धान बोल बा, ऊख बोल बा, जहाँ जगह मिलल बा हमने क्या मैदान करता ही है। तो जगह तार लोग ना मिली, लोग के घर के अगुआरे पछुआरे तार लोग हक बजा, ये कुल काम बा तार लोग के। तो हमने के देखनी है तनी जगह रहल त कोनी है कि कॉल ये इमरजेंसी रहल पूरा एकदम गंदगी फैला के रख देल बोलो। अब तो हमरा तो बहुत खीस बरता, हमरो गोड़ में लाग गइल बा, हगल किचरा गइल हो। ठीक बा, कैमरामैन तनी ध्यान से फोकस लगाई बढ़िया से, तो ये लोग के हगल ला छोड़ा दी हम। हगत रह जाई, हगत कशिश सकल रह जा, भागी कैमरामैन।